निस्वार्थ में नांव की सत्संगा करता, ढाण्या ढाण्या गांवा गांवा के मांय जंबा जगाता। तो कहे एक दिन बक्सा जी महाराज कोई चौधरियां के ढाणी में सत्संग करबा गियोड़ा, अर गेला ऊं बांके एक ही याण को म्हाके राजू भाई जी याण को टाबर हो जो गेला ऊं शिव चोप होगो। बक्सा जी आलो टाबर खत्म गो, तो आड़ोसी पाड़ोसी भेळा होया, भाई काई बात होगी। बक्सा जी कठीने गया? ना कियो बक्सा जी तो साहब फलानी ढाणी के मांय चौधरियां के सत्संग करबा गया। आड़ोस पाड़ोस का पांच चार आदमी रात ने भाग्या भाग्या जार बी ढाणी के मांय बक्सा जी ने हेला पाड़े, पण बक्सा जी तो तंदुरा पर भजन बोले, अर बा छोरां की तो सुणे ही कोनी। भजन पूरो हुर जय बोली, जय बोलता ही बक्सा जी कियो, रे छोरा कियां रोळा करो हो? बे छोरा कियो, बक्सा जी, थे तो अठे न्यारा न्यारा तंदुरा पर रागलियां काढो और भजन बोलो, पण थाके वो एक ही छोरो और खत्म होगो। थे घरां चालो, एक काम करो बेगा सा। बक्सा जी कियो, चाहे छोरो खत्म हुए, चाहे ब्याली माँ खत्म हुए, पण ओ बक्सो तो दिन के आरती करियां पहली घरां जावे ही कोनी। अरे पुराना जमाना में नेम हो, थाकड़ा टाइम के मांय के या तो कोई सत्संग में जातो कोनी, अर जातो ना दिन के आरती करार ही आतो। अब तो म्हारा साथी जावे रे, थोड़ो आपां ही जाया नी, आपणे कुण आवलो। दिन के ही बक्सा जी आरती कर घरां आया ना 200-250 आदमी बांकड़ा घरां भेळा हुया पूरी रात का। सुणो भाई, म्हारी तो म्हारा घर का ही कोनी सुणे, थे तो सुणो था आज। हाँ। हैं? आसी, आसी। भगवान ने कष्ट से के मांय पटक्या है, अर भगवान में खुद में भी पड़्या है। अर जका कष्ट ने सहन करिया है ना, बांका ही धरती पर नाम अजर और अमर है। नी आपां ने आपणा दादा को नाम याद कोनी रे, परदादा को कोनी रे, भूल जाए ने एड़ा। जाके दिन के आरती कराया ना बे 200-250 आदमी भेळा है, जका ओळ मुंह दियो, कियो बक्सा जी, थे रात ने बुलाबा गया था ना, आया कोनी, कोई बात कोनी, पण अब तो इको कोई दाग संस्कार वालो काम करो, जको म्हे ही म्हाका घर लिया, पूरी रात होगी भूखा मरता। बक्सा जी तो बी तंदुरा ने खूंटी पर टांग दियो और बा आदमियां की सुणी कोनी, माचा ने कर सूधो और ओढ़ चादरियो और सोयगा। जब बी बक्सा जी वाली उम्र का आदमी आपस में बतलावे के इयाण की बुढ़ापा की उम्र में और इयाण को जवान छोरो खत्म होना, बक्सा जी काई बड़ा बड़ा हिम्मत हार सो जाए। जब दो चार आदमी जाए बक्सा जी वाला माचा कने, बक्सा जी ने कहे, बक्सा जी उठो बेटी का बापो, या काई हिम्मत हारो, आपां तो भगवान राखे जियां ही रहणू पड़े। उठो, इको कोई दाग संस्कार करा, हलाओ चलाओ करा, म्हे ही म्हाका घर लिया, पूरी रात होगी भूखा मरां अठे। अरे खे बक्सा जी झाळ खार ऊभा आया, माचा पर ऊं के थे कुण को कराओ हलाओ चलाओ? हैं? थाने माळो छोरो लाद्यो के? थाके कोनी के कोई कई टाबर, थाकड़ा को करो कोई हलाओ चलाओ? बे गांव का कियो रे बक्सा जी, थाळो छोरो खत्म हुगो। बक्सा जी कियो रे बेटो, मुंडा कानी ऊं खत्म हुयो, पगां कानी ऊं खत्म हुयो हो? ओ तो रात ने सूतो छोड़ गयो, बियां को बियां सूतो है। बे गांव का कियो बक्सा जी, ओ तो खाली शरीर शरीर है, इके मांय बोलबाळो वो हंसो उडगो। उडगो। बे गांव का कियो, बक्सा जी इके मांय हंसो हो जको वो हंसलो हो जको ई काया के मांयनू उडगो, तो शरीर शरीर है। बक्सा जी कियो थांको सैंको माथो खराब है। ओ खत्म खत्म क्यों कोनी हो? ओ रात ने कोई दो चार रोटी ज्यादा खायगो, नींद में फसवाड़ो फेरियो ना, यालो सांस आलो तार क्यों टूट गो। बे गांव का कियो रे बक्सा जी, आई कोई हुया करे के? बक्सा जी तंदूरा ने उतारियो पाछो खूंटी पर ऊं। अरे करिया थोड़ा तंदूरा आला तार करड़ा, तार करड़ा करे सांचा मन ऊं भगवान रामसा पीर ऊं अरदास करी गयो, भगवान, खे तो यो एक ही टिंगर दियो क्यों, दियो जणा पाछो लियो क्यों? बी जगह के भगवान को सिंहासन हालगो, अर बी जगह सांचा मन ऊं अरदास सुणी अर बक्सा जी खाती आलो लड़को जीवतो होगो। अरे बे सारा गांव का बतलावे रे, थारा भला हो जा नारायण बाबा। आपां तो ठा ई कोनी, आपां तो आपणा बडगा ने बाळ दिया झूठा ही। ए खाली बेटा सांस आला तार क्या टूटे अन झाळबाळो काम बक्सा जी खाती करे। अरे राजू भाई, आपां तो ठा ई कोनी। अब बा पूरा गांव के मायने बात फैलगी, वो एक जणो कह रे बेटी करामात तो ई बक्सा जी में कोनी, करामात है ई तंदूरिया में। जो बेटो ई तंदूरा में मसालो पड़्या के ही चढ़े। अब नुई बात नौ दिन चाले ही, बा पूरा गांव में फैलगी रे, कोई मर जाए तो बाळ दीजो ना। आदमी मरे मारे क्यूं कोनी है, खाली सांस आळा तार क्या टूटे अर बांने पाछो झाळबा आळो काम बक्सा जी खाती करे है। अब दे 20 दिन को आंतरो और बी गांव के मां ठाकर साहब अर बांके एक ही छोरो हो, बो ही रात ने रोटी खा निरोगो सोयो और दिन के ही देख्यो ना बो ही खत्म होगो। अब राजा साहब को टाबर खत्म होणा, दाग संस्कार में तो आसपास का और गांव का और कई गांवां का जाए ना। दो चार आदमी भी बक्सा जी आळा घरां के जका आड़ा अर पाड़ोसी हा ने, दो चार आदमी भी गढ़ में पूगगा। जार बठे पूछे जी बात कांई? कियो बात की ना, रात ने रोटी खार सोयो और दिन के देख्यो ना खत्म होगो। एक ही छोरो हो राजा साहब के। जब बक्सा जी आळा घरां के पाड़ोसी आवे जका भीड़ ने एकानी कर कियो जी थमो थमो, बाळ दीजो मना। ओ खत्म कोनी है। कियो जरे? कियो आ की आई मिस्टेक बार 20 एक दिन पहली बक्सा जी छोरा के हुई, बक्सा जी आळा के। बो इयां ही सूतो बैठो सीधो सट। कियो राजा साहब, वो खत्म कोनी है के खाली सांस आळा तार क्या टूटे है। राज दरबार मांय होश तो आत कोनी, कतो खाया करे रात ने। ओ थांको कुण केड़ो ज्यादा खायगो और इका मांयनूं तार क्या टूटगा, फालटूगा। राजा साहब कियो आई कोई हुया करे? कियो आल्यो हुया कांई करे, 20 दिन पहली आई गड़बड़ बक्सा जी आळा छोरा के हुई। कियो जणा एक काम करो, बक्सा जी तार ने पाछो झाळे ना, बक्सा जी ने लेवो बुलार। अरे के गढ़ के मांयनूं गया पांच सात एक, बो ब्यूं आगे, बो ब्यूं आगे। जाय बक्सा जी आळा घरां कने हेला करे गेट कन। बक्सा जी, ओ बक्सा जी। बक्सा जी हेलो सुणर कियो रे गांव का, आज तांई आपां ने जीकारो कोनी दिया, बक्स्यो, बक्स्यो ही करिया। आज बक्सा जी। बक्सा जी बारे आर कियो रे भायां रो, कियां रोळा करो? कियो जी बक्सा जी, थने बो थांकाळो तंदूरो लेर गढ़ के मांय ठाकर साहब बुलावे। बत्ती देर बक्सा जी ने ठा कोनी हो भाई, गढ़ में इयां को काम होगो। क्योंकि तंदूरा को नाम लियो ना, बक्सा जी देख्यो कोई राजा साहब के, ठाकर साहब के आज भजन सुणबा की जचगी दिन में ही। बक्सा जी ले तंदूरा ने हाथ में गढ़ आळी पेड़ियां चढ़बा लाग्या। अर मांयनूं बो बाहर रे, बाहर रे सुणीज्यो, मारतो बो। बक्सा जी कियो रे बेटो, दाळ में काळो कोनी, पूरी दाळ ही काळी है तो। जाय मांयने हाथ जोड़ी कर राम रमी करी राजा साहब और कियो बताओ राजा साहब, कियां याद करियो? राजा साहब कियो रे बक्सा, मैं सुणी कोई तू तारां को मिस्त्री बतायो रे। जणा बक्सा जी ने ठा पड़्यो भाई गड़बड़ कांई है। बक्सा जी कियो राजा साहब, मैं कां को तारां को मिस्त्री, कोई नाळेर बधारणो है, मैं बधार दूं, कोई मंदिर पर ध्वजा टांकणी हो, मैं टांक्यो, ए मरेड़ा का तार म्हारूं तो आज जळे न काल। ने राजा साहब थोड़ी झाळ खाई, कियो रे बक्सा, ए सारा गांव का के आ की आई मिस्टेक थारा छोरा के हुई ना, तू 5 मिनट में पाछा तार झाळ लिया। अरे आज इयां की अब की म्हार में पड़ी है ना, तू कहे मिस्त्री कोई और ही है। ये थोड़ो धकालो करियो ना, बक्सा जी के मन के मांयने डर पैदा होगो। बक्सा जी कियो भाई, हे म्हारा सांवरा, तीन त्रिलोकी का नाथ, तू एकर एकर म्हारी म्हारा छोरा आळा काम में लाज राखी, अर आज ही राजा साहब आळा काम में लाज और राख दे, पछे तो बक्सो ई गांव के मांय रेवेलो ही कोनी। सांचा मन अरदास करी जणा के बीच का बो राजा साहब आळो लड़को जीवतो हुयो, अर जीवतो होता ही पूरी सभा के मांयने खुशियां ही खुशियां छागी। पूरा जत्ता भी सभा का लोग हा, सगळा मुंडा के ऊपर जोरदार हंसे, जोर जोर सूं राजी होगा। राजा साहब भी बेजा राजी है। राजा साहब कियो रे वाह भाई बक्सा, थारो म्हार पर बहुत बड़ो एहसान है। आज हूं मैं कोई भी काम करूंला, आ गद्दी थारी है, तने पूछ पूछ र करूंला। अरे एक काम करो, बे ढोल नंगाड़ा गढ़ के मांय पड़िया कई सालां हूं करड़ा होयेड़ा, बा नंगाड़ा ने बजाओ और गाओ और नाचो और मौज। अर दाल बाटी चूरमो और सीरो और बणवा दो और पूरा गांव ने न्यूंती जिमाओ। अर बा मुसाणा में करा दो साफ सफाई, कोई मरे तो हाथ कोनी। ए खाली सांस आळा तार क्या टूटे जो बक्सो खाती जोड़ देसी। अरे खे बक्सा जी ऊबा ऊबा यां देखे, खे पांच चार एक नौकर चाकर जाय, बो गढ़ के मांयनूं बडोड़ो ले आया नंगारो। अरे दे बीके गमे गमे। अब वो नंगारा के ऊपर ताण आवा लागणा। आ दादाजी जियां का 80-80 साल का डोकरिया यां पांच चार एक, एक ही जगह ऊबा, एक ही होळी का ढूंढ हुए ज्यूं। बे कियो रे नारायण, आपां 20 साल पहली फलाणा का छोरा का ब्याव में नाच्या, आपां नाच्या ही 20 साल होगा रे, आपां तो भूलगा। देख कांई सांतरो नंगारो बाजे, जे वे तो आपां दोई घूमरा आपां ही दे ल्यां। जब बक्सा जी की नजर बा च्यारूं डोकरियां पर पड़गी, कियो ओ नंगारो बाजे, अर कियो ए नंगारा पर बूढ़िया नाचबा न करे, ए नंगारा पर नाचला, नाचता नाचता आंखां आवेलो पसीनो। अर पसीना में आंगळा तार गया टूटेला अर आपणो तो झड़ेला ही कोनी। पण कहो बुढ़ापो ई शरीर के ही आवे। बार जियां दादाजी कहे ने कि मैं घणो ही काम करियो, तो बा हिम्मत ही जना करियो। आंके मन में तो अब भी आवे कि साईं ओ काम इयां इयां मैं कर लूं, लेकिन शरीर कांई साथ नहीं देवे ना आदमी को। क्यों? कि आपणे बार ब्याह के मायने पोता को ब्याह मंड्योड़ो ना, वो डीजे वालो गाणो चलावे। अरे 80 साल को डोकरो नाचे, म्हारे भाभी आवेली, भाभी आवेली। बोलो 80 साल का कां की आसी? पण वो तो कांई आदमी को भाव भी अणको हो जाए, बिण गाणा हूं मतलब कोनी, बिण गाणा हूं मतलब कोनी। काल बे धै धै उठे नी डीजे पर, जब वो देखा आपने तो नाच लियो, हैं? ना बुढ़ापो तो शरीर के ही आवे, मन के थोड़ी आवे। अब बक्सा जी ने ठा पड़गो के ए नाचेला, अर आंका तार गया टूटेला, अर आपणो तो झड़ेला ही कोनी। बक्सा जी कियो, राजा साहब, थोड़ो मैं घरां कानी जाया हूं, कियो बेगो आओ, दाल बाटी, चूरमो और सीरो सब बण गया, तैयार है, ठंडा हो जाएला। कियो बस राजा साहब, बाहर गयो और बाहर ही पाछो आयो। बक्सा जी जाए आपणे घरां, बी घराली ने बी छोरा ने कियो रे पूर बलिया सामटो रवाना हो ठ्यो। कियो जी बापूजी, थे बाहर तो गढ़ में गया, अरे अति देर न पाछा कियां यार, इयां जल्दीबाजी कियां करो, पूर बलिया सामटो, इयां कोई घर थोड़ी छूटे मिनटां में। ए कियो पूरी बात बताबा को टाइम ही कोनी, थारा कुण केड़ा खोदा वे ज्यूं पांच चार एक और नाचे गढ़ में। हाँ, जाके बक्सा जी बी कालवा गांव सूं रवाना होया ना, 2 दिन और 2 रात चाल्या ना, माके सीकर के सारे पालड़ी के मायने आर थोड़ो घणो विश्राम लियो। ना बक्सा जी तो पहुंचेड़ा संत था। जब बी पालड़ी गांव के मायनूं पाछी सुरतां लगाई बी कालवा गांव में, देखा नी भाई बी गढ़ में कांई हाल हो रिया है। हाल ऊबा न कांई, बी नंगारा पर बे चार डोकरिया नाच्या, नाचता पसीनो आयो और तार गया टूटगा अर गांव का हेरता फिरे। बक्सा जी कठे, बक्सा जी कठे? बक्सा जी भी गांव में हुए तो लाधे। जणा के गुरु चरणां के मायने खाती बक्सो गावे, अरे छोडा छोले ज्ञान का अर वो बाणी खत गावे। थारे दाय पड़े तो ही मानजे तने सतगुरु समझावे। थारी बालपणा की अवस्था बेटी का बाप निंद्रा कांई आवे। ओ काल बेवे सिर ऊपर रो अणचूक्यो ही जावे। बोल सतगुरु दयाल की जय हो।